करा वो, बलावा ना बन कुंदरू ला। बलावत हंव, बलावत हंव। देख नहीं, बड़का आ रिहिसे मोर से दिमाग लगाय ला, ऐसा ऐसा दिमाग के ऐसी तैसी करके रख देथंव महूं हा। ये ददा गो। अबे सारा बन कुंदरू, तैं अउ तोर अम्मा बयाज गे हव का बे? जेला पाथे तेला वो डौका कहाथे, जेला पाथे तेला तैं ददा कहाथस। नहीं, नहीं गा, बया हुआ नहीं हो। मोर अम्मा कहिसे, तोर ददा तो आने लेके भाग गे रे, त जेला पा तेला ददा कहिबे, एको झन मान जाही ना, त तैं ददा पा जाबे कहिके। आई, अब तोर पीला चुंदी में मैं फिदा हो गे हंव, एकरे खातिर मैं तोला बोलत हंव। अगर तैं मान जाबे ना, त तोर चुंदी ला काट के मैं अपन मुड़ी में लगाहूं। वाह रे सारा, नहीं तो लइका ए कहिके एला कोई नहीं कहे, अइसना अइसना सोच सकत कहिके। अउ तोर गुन में कीरा पड़त हे बेटा, एकदम बिलबिलावत हे। अरे ले ना जी, वो माँ का हे बड़का, ये गा बेटा की देखा दे, ये गा बेटा कहिबे ना मात्र 500 रुपया लूहूं। देखत हस साले ला, अपन बेटा ला बेटा नहीं कहे हंव मैं हा। अई मुसलेड़ी मुंह के लइका ला मैं बेटा कहूं। अबे, नहीं कहना हे बेटा त मत कही, लेकिन बेइज्जती उज्जती करबे ना, त घुंडा घुंडा के मारहूं अउ गाय गोबर ला केक सही खाहूं तोला। अरे बन कुंदरू भाई, तैं बुरा मान गे यार, मैं ओसना नहीं कहत हंव। ये असना कोनो ला ददा झन कहे कर रे भाई, ओले मैं तोला समझावत हंव। तैं तो बिना मतलब के बुरा मान जाथस यार। शुक्र मना तैं हा, का शनिचर नो हे, इतवार हरे, जे दिन शनिचर हो जाही ना, शनि दिन तोर बलि चढ़ा दूं बेटा मैं। अब भई गे ना रे भाई, मैं तोर से आने काम बर आथों, अउ तैं मोला काम ला बुलवार देथस। अरे भई गे ना रे भैया, का गलती हो गे, मतलब हो गे जी। हाँ, हाँ, ले चल बता, का काम हरे? अरे बन कुंदरू, अरे भाई, 2-3 दिन बची चार छेरछेरा, अउ सब डोकरा पिचका मन ह या छेरछेरा मांगे के चालू कर दे, अउ तू मन के कुछ होश खबर है नहीं रहे, त का करिहा? अरे हाँ यार, डेमचुल भाई, बन गे तें बता दिए त, मैं तो भुलाई गे रहेंव गा ते कर दई। ले डेमचुल भाई, चल, चल, तें मैं जाबो, अब कोई नहीं लेगन। चुप बे, तैं मैं नहीं जान रे बन कुंदरू, पूरा ग्रुप जाबो ना, त ज्यादा ज्यादा मिलथे, अउ झोला धर के जाबे त चुचुरुक ले मढ़ा देथे, मजा नहीं आय यार ओसना म। ओ, तैं टेंशन मत ले डेमचुल भाई, अउ जे मन चुचुरुक ले दिही ना, तेकर पीठ ला मैं घोंक ले धान ते कर दई, देखबे तो एक तसला हमर झोला म डारही। अबे पगला, नहीं तो हमन लड़ाई करे नहीं जात हन रे भाई, छेरछेरा मांगे जात हन, अउ छेरछेरा मांगबे तैं हा, धन लड़ाई करबे तेला तो बता। वाह, एक साल म तो एक छेरछेरा तिहार आथे, अउ ओमा मन के देहे म पिराथे, त का नहीं बोले छेरछेरा देथे, ओकर ले अच्छा देबे झन करतिस। अरे भाई, ओ मन अपन श्रद्धा भक्ति के हिसाब से जितना देथे, उतना ले लेना गा भैया तैं, काबर ज्यादा चिड़िंग चिड़िंग करना। हाँ, तब बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। अरे भैया, तोर से नहीं सकंव गा, मैं नहीं सकंव। अले चल, चल, डंडा नाचना जाने। त देख डेमचुल भाई, हम साफ साफ बता देथन, हमला डंडा नाचे बर नहीं आय, तैं ललिया अउ करिया अउ टेंगना भाई ला धर ले, तैं चार झन हो जाहू, तुम मन नाचहू जी, हम कहानी पर बीच में कभू जाबो, आई, अब कोनो एको घा ठाए ले माथा धरी, त हम तो चितियाई जाबो ओही जगह, हमर शादी घलो नहीं होही। अरे हाव रे हाव, अब तैं नाचबे मत, लेकिन बोरी ला तो धरे लागबे ना रे भाई, हमन चारों की नाच लेबो। हाँ, फेर कोई टेंशन के बात नो हे डेमचुल भाई। चल, चल, मोला चिल्लात कहिबे तेकर रही, मैं कुकुर से नरियाहूँ एकदम। हाँ, फेर तो कोई बात नहीं है बेटा। चल दादा, चल, 500 देबे सारा। अब पहले काकर घर छेरछेरा मांगे ला जाबो जी? टेंगना भाई, काकर घर का गा? पहले तुही मन घर जाबो, तुमन गौंटिया आदमी हा जी, अउ तुमन थोकन ज्यादा ज्यादा दोहू, तब बोरी ह बने फूले फूले दिखही। देख यार डामर भाई, हमन गौंटिया हन, त का पूरा गांव भर के ठेका लेके बैठे हन निपोर। तुमन ला जाना होही त ना चुपचाप इज्जत से जाहू छेरछेरा मांगे बर, लेकिन हमर घर भूल के झन जाहू, तभे तो मैं समिति म रहूं, नित निपोर नहीं रहूं। कैसे बात करथस यार टेंगना भाई, तहूं हा, तैं समिति म रही चाहे अध्यक्ष बन जा, तोर घर छेरछेरा मांगे जाबो मतलब जाबो, अउ तैं समिति के मेन आदमी हस, एकदम पोठाए पोठाए, त तैं निपोर एक तसला धान ला देवाबे तेकर दाई। देख रे डामर भाई, मैं बतात हंव, मैं दाई महतारी ला बक दूं, हाँ, मैं नहीं देवांव एको ठा धान ला। कैसे एकदम गुह गोबर खाए बरोबर बात करथस यार टेंगना भाई, तहूं हा। साल में एक घा छेरछेरा आथे, ओहू में तुमन ला धान देहे में पिरावत हे। सारा हो गुह गोबर ला चाट के मर जाहू तुमन एक दिन। मर जाबो त मर जाबो, लेकिन धान निपोर नहीं दे दंव। अउ समिति ले मोला बाहर कोन निकालही, मैं देखत हंव, देखबे तो। अरे टेंगना भाई, तैं कैसे आदमी हस रे भाई? तैं अपन संगी मन के नहीं होय, तैं का मतलब के? हाँ बेटा, त तुमन के कहे के मतलब संगी मन के चक्कर म मैं पूरा अपन जायदाद ल बेच दूं? कैसे बात करथस रे सारा टेंगना, नहीं तो कांटा टोर दूं ना, फड़फड़ात मरत रहिबे जगह। सारा नहीं तो एक तसला धान ला दे देबे, उतना तोर घर के तो बेचा जाही। नहीं दयाऊ, 1 बीघा धान ला निकाले में 120 दिन लगथे, अउ तुम्हर एक तसला धान ला मैं फोकट में दे दूं, मोला कुकुर चाबे रे सारा हो। वाह रे बन बिरवा, वाह रे, अउ आन घा तैं अभियनिया ले छेरछेरा मांगे ले जाबे, आई, ओ मन के धान ह इंटरनेट ले डाउनलोड हो गया है नहीं बेटा? ओहा, ओ मन के प्रॉब्लम है। तोर ऐसी के तैसी रे साले। अरे, अरे, तुमन का लड़ाई होता का बिना मतलब के? मोती आदमी ऊपर आदमी बुला बुला के नाना तोहरे डामर, आई, अतः सब ला बक बुकाना के भगवारत जाता चे मिले। अब देख नहीं यार डेमचुल भाई, ये सारा ललपोंदिया बेंदरा कैसे कैसे बात करत तेला। अरे कुछ प्रॉब्लम है का रे टेंगना भाई, यार बता ना मोला जीते हैं। तैं देख डेमचुल भाई, तैं मोला साफ साफ बताबे। आई, मैं कहत हँव सही बात हरे धन गलत बात हरे तेला। हाँ रे भैया, ले साफ साफ बताहूँ, एक दाना चीटिंग नइ करँव। ले बोल तो का बात हरे, बोल बोल। त तैं ये बता तो डेमचुल भाई, हमन छेरछेरा मांगे बर जाबो, ओमा के मैं समिति म के आदमी हरँव कि नो हँव? का बात करथस रे टेंगना? अरे तैं हा तो ओमा के मेन आदमी हस रे भाई। अउ तो अउ तुमन गौंटिया घलो जी। अइच बात तो महूँ कहत हँव गा। गोठियान दे ना सारा, बीच म घुसर जाबे। ले टेंगना भाई, बोल बोल, ओती ला छोड़ तैं। त डेमचुल भाई, मैं ये कहत रहेंव जी, जब मैं समिति के आदमी हरँव, त मैं डामर भाई ला ये कहेंव, हई, हमर घर छेरछेरा मांगे बर झन जाहू, मैं तुमन के संग म मांगे जाथँव कहिके, गलत बोले हँव? मारा तो सारा ला रे। माँ कसम डेमचुल भाई, एको दो हाथ धरो का, बोल ना, बोल ना तैं। नहीं बे चूतिया, तैं पहिली मोला ये बात ला बता, समिति म हवस तैं अपन बहावत, आई, तो घर भर के धान ला तैं दे देबे हमन ला, तेला त बता पहिली। नहीं डेमचुल भाई, मोर कहे के ये मतलब हे गा, जब मैं समिति म हवँव त हमर घर धान मांगे के का जरूरत हे, तैं बता ना। त तैं अपन घर म हस त तोला तो भात साग खाए के घलो जरूरत नइ हे बेटा, आई, त कुकुर माकर तैं काबर बोलथस घर म घुसर के हबर हबर? वाह, त मोर घर म मैं भातो मत खावँव, बता ना। अरे वही तो कहत हँव रे कुकुर, तोर घर हरे प्लस गौंटिया हरे जी तुमन ह, त साले हो एक तसला नहीं, अब दू तसला लेबो, अब मुँह ला बंद करो, चल। ले साले, मैं तो एके तसला कहत रहेंव, अब डेमचुल भाई ह दू तसला कहि दिस, अब धर दे रे कांदा ला, भाग सारा बठवा। का तुमन ला पता हे, ये धान ह हमर घर के नो हे। मैं एक बिहनिया ले सब घर छेरछेरा मांगे बर चल दे रहेंव, अउ छेरछेरा मांग के आए हँव, वही ला छेरछेरा बांटहूँ। देखा मोर दिमाग, अब जे जे लइका आही, अब ते मन निराश घलो नइ होय, अउ हमर घर के धान ह घलो बांच गे। येला कहिथे डोकरी मन के दिमाग। आजकल के टूरा मन का निपोर जानही गा अइसना बात ला। छेरछेरा। हाँ बेटा, हाँ, कामा धरबे? कामा धरबे का हो? तोर बोरा म जेतना धान हे ओतना ल दे, हमन सब संगी बांट के खाई खा लेबो। रोगहा नहीं तो मैं तोरे बर डांस करे बर हँव रे, हई। बड़का तुझ बोला मैं बांटे बर बइठे हँव, अउ आवा ही ते मन कांदा खाही। अब ओ मन ला चाहे ते कांदा खवा या फेर मिर्चा भजिया खवा, मोला धान दे मतलब दे, नहीं तोला मैं कुरिया म धान दूहूँ। नहीं रे रोगहा नहीं तो, तोर दाई ददा मन डोकरी मन तो कसना बात करना हे, तेला नहीं सिखोए। मोर दाई ह तो नहीं हो, लेकिन मोर ददा हे ना, अब बोले डोकरी मन तो सीधा बात झन करबे, उल्टा सीधा बकबे कहिके। आई, आई, बेटा, त अउ नाराज हो जाथा जी, कतना कन धान लेबे ले ना। अरे, आज के दिन झगड़ा करना अच्छा बात नो हे। हाँ डोकरी, अब महूँ एमे मजाक करत रहे हँव, लड़ाई नहीं करत रहे हँव। अब ले ना, अब पसर म दे दे धान ला। त रे निपोरवा गतर के आदमी, तोर पसर म एकोड़ा धान तो रुके नहीं रे। ओकरे ल तो कहत हँव डोकरी, पूरा बोरा के धान ला दे दे, धान ला बेच लूहूँ, तहाँ तोर बोरा लान के दे दूहूँ। वाह, अउ तोर पाछू पाछू आत हे, ओ मन ला काला दूं बता न तैं। का बा मजाक करथा डोकरी दाई, मोर पाछू म तो एक झिन हे, देख ना ये दे। अरे मोर कहे के ओ मतलब नो हे रे, तोर जाए के बाद म अउ आही, ते मन ला काला दूं। ले चल ठीक हे रे भाई, अब तोरो सो साधन नइ हे ना, त मोर खोइल म भर दे, जेतना कन आही तेतना कन ला। ले, ले, ले। पधरी डोकरी, थोकन धान दे बर कंजूसाई करत रही, अब 5 रुपया के नोट गिरे रही ना, तेला चप ले धर लिही। कुछु कहिथस का रे? नहीं, नहीं, मैं कुछ नहीं कहूँ। ए, ले, ले, धर। हाँ, इसी खोइल में खुसेर दो। वाह दे, आखिर गिरत न धान ह, एसने कर कर के तैं कतना कन सकेल डारबे रे? जेतना कन तो जायदाद नहीं डोकरी, ओकर ले कम तो सकेलबेच नहीं करों। देखत हे रोगहा ला, हमर तो धान मांगे ला आए हे, हमर बड़का औकात के बात करत हे। हैप्पी छेरछेरा।